सर सामान जुगाड़ होइए गेल बा। हां जुगाड़ तो हो गेल, लेकिन राकेश भैया और कभी तक पता ना लगा कहां रुकल बना। वो अब आते हो यहाँ जा कहीं रुकल हैं रास्ता में। कहीं काम करत हुई चाचा राकेश भैया। और ये तो ढेर देर तो हो गल, हमन के ताकत है कुछ सामान लेके बैठल बन जा कियो बहिन तो तैयारी होके निकल जाई। हो बली भैया। हां भैया। ए पप्पू भैया। हां अरे भैया कबे को हम लेट हो गई। बना लेट हो गई मर्दे। अरे हमन के ताकत चिरागन बाबा हो। चिरागन बाबा के तो फोन भइल बा, वो कोना के ओते बानी हम। ए महाराज कहीं का अपने कह के या समझ लो ना, पता ना असल में जानता ला रोहन सिनेमैटिक तोहरा का नाम बटे चिरागन बाबा 2। हां आओ एगो 45 इसके परमिला बोलो। हाँ सबके लिए काम करता ना, हमने के बाबा जी का घंटी पकड़ाइले बना। हमने कबे के इंतजार करत कबे के यार कोरल वाली जा। कब कई हली फोन आ गेल कि गाड़ी पकड़ ला जा, गाड़ी पकड़ ला जा। अब गाड़ी छूट गई दोपहरिया वाली। दोपहर तो छुट्टिए गइल अब वो ऐसा बात बा हां कि उनके फोनवा कर खाली लगाओ तो आ उनके ना बुलाव। लगा नहीं फोन लगा तुम लगाओ कहां वाला भाई तनी। का जनी कहां जाए के बाटे खाली नमो नहीं खाना बतैले कि चुप रे भैया, फोन लगाता। हेलो कहां वाला? द का हो बाबा नहीं मर्दवा कहीं का ई बतावा जगहिया का नाम लोकेशन बता देले रहता तो हमनी के पहुंच गई रहती है ना। अरे बिहार में जाए के बा माना तनी, बिहार कितना दूर बा जैसे 100 किलोमीटर होई लगभग जहाँ जाए के बाटे तहाँ। अच्छा आवत ल ठीक आवत बात होता। आव जल्दी आव जल्दी। लेट हुई। ए बहुत का बात भइल भैया? आवत ना अतन भैया कुछ नाम पता रहे तो बोल के मुझ चल। हमनी के चलियो करते हैं ट्रेन में पकड़ के। असल में छोड़ देबो त कैसे? हां छोड़ो लो तो बेकार बा। बेकार बाटे। मुंह चश्मा मार ले ही नहीं मार दो अब नहीं खाली इंतजार है बाटे। तब का हमके तैयारे बन जा जे हो यहां ते अब जे हते कोर्ट में पकड़ो भागो हम। अरे तो कभी कल रहना के तैयारी हो के मौते वाली 2 घंटा चलते बना। नहीं आ गेल देखो अरे बाप रे। ओए लौका खुशी के बाद में क्या गिरा। पता था ना। अरे हम तो आव हो बाबा हे मैं हाई डालवा धला हाई ऐसा नवा वाला धला जा खेतवा जोता गोला करे। हां चश्मो तो लगेले बन उहे लाइक के। आव गोल लागत ने। खुश रह अरे हो चिरागन बाबा प्रणाम चिरागन बाबा। खुश रह ए जे का करत हो सब कबे करे करे के तो हर इंतजार नमो त ना बतैले रहनी है रवा कि कौना गावे जाए के ह। तोनी के पता कराकट भलुआहिंग विधानसभा रे बलुआ है। हां अरे बलुआ कृष्णा भाई के हैं। हां ए मर्दवा बोलाओ ना पावर स्टार पवन सिंह का प्रचार करे खातिर। हाय देख मर्दे तो बताइला है काहे ना पहले फोनवा पर तौनी हम जल्दी की नजर लगा दे बस। ए भैया हां हमनी के भलुआ ई के फेर में रहले इंजा। भलुआही मारा बुलेट जी भक देना पूरा गाना भलुआही रे बलुआ ही कराकट विक्रमगंज से लगिए बा। बकरौला हसन बक मोबाइलिया पर भेजल ना जा हम विक्रमगंज से लगवे बा। अब पावर स्टार पवन सिंह के एना विजय बनुआ के आई भाई। देखा तलसन कि वो साला ना देला हसन टिकट की हमारा से लड़। हां त शेर कबो लुकाला ना ई त हारेला शेर त हारेला। जरूरी बाकी पार्टी से टिकट मिली त लड़ी ना ना बिना शिकार करत तब मरत जना जैसे पावर स्टार पवन सिंह करत। बटलही बा। सुनो सन एकदम ईमानदारी के साथ प्रचार करे के बा। एकदम कल तू मेहरारू में घुसी है बहिनी एकदम भैया प्रचार इतना करब ना कि एकदम पूरा जिता के रहे। अरे सुने तू गजड़ियन में हाँ। ठीक ना तब कब? कहिए कि एकदम शांति से रह जाए। हाँ। कराकट लोकसभा की विधानसभा है रे लोकसभा लोकसभा हाँ। ई जीती हम पवन भैया तक कहाँ जाए। हाँ ई सीधे एकदम दिल्ली। हाँ तो दिल्ली अरे वो क्षेत्र एकदम विकास करी। आओ जाओ प्रधानमंत्री जी बैठे। हाँ। अरे अच्छा जान तले कह देवल जी कि देखो पहली बार बाला बिना पार्टी का खड़ा होल तो का कहल जाला ओके निर्दलीय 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 खड़ा बना माने खिरदली ना नहीं निर्दलीय ना निर्दली। हाँ निर्दलीय कहते जी ईमानदारी से कमा जानतल उनका पैसा का कमी समाज सेवा न कुल हम तब का अच्छा को तना सल है कितना लफंगवा के नाचे गावे वाला
अरे हाँ ओहनी बताओ के तो जूता से मारे के चाहिए। कहती वही खातिर घुसा थी हम हाँ। घुसा थी कराकट में हुरी कहानी हाँ ना कि नाचे वाला तो जूता उठा के जूता मारा उलट वो लोग के शौक सिखा के आई थी देखला सन तोहर डंडवा का हुरवा लागी। अरे गोजिया से मारम ना जीन जीन खिलाफत करी है। जी हां हेमा कलम कापी ले ले बोल सब कुछ बा। भाषण ईमानदार आदमी के भाषण का लिखुआवे के बा हमके जो दिल में सच्चा बा उहे बोलाई जैसन पावर स्टार पवन सिंह वैसन हम चिरागन बाबा। एकदम अरे सुने रे तू ना लइकन के खोजी है हाँ। लइकन के एकदम वैसे तो कुल जनता मानल बा हाँ। लेकिन फिर भी उन बतावे के बा बतावे कि के। कहीं भुला के ए बाबा बैठ जाता नहीं। मेरे लेट होई रे चला नहीं चलो जी बैठ जा। चला सा 2 मिनट बैठ जा। तनी 2 मिनट वही बैठ का जा। ना वो हर एक जनते 11 बजे का हमनी कहाँ जा। शूटिंगमो तो करे के न बा हो हाँ। 3 4 गो चैनल चिरागन 2 कॉमेडी परमिला एसके 45 ब्लॉग रोहन सिनेमा स्टिक कुल का करी डहले बना सब हो कुल हमारा के बताओ हम कहली कि नहीं भैया पवन जी का जाके बा प्रचार करे छोड़ द जाए कत से ना बाबा हमनी के ठहरे का व्यवस्था हो जा। बाटे ना। 5 स्टार होटल बुक कर दे तो पैसा ऐसेला सुने चश्मा उस्मा लगा के चले के सुन बाद। भैया हमरो तन दे दे पुजवा मार सुन रे पवन भैया जिंदाबाद। ओइजा बोला जी ओइजा बोला जी जान तला सन उनका से पैसा 1 रुपया मत लिया सन ना ना एकदम हम बतिया बताई हो वाले हां कौन वाले के वाले? मुंबई वाले। हां तो तोरा संगवा रहला ना हम उनकर संगवा रहनी वर्दे। हां तो चलू हे बतिया छे उ रह छे उ तू रहले तो से का मतलब रे भइल ध्यान फिल्मिया का नाम ना जानबो बताऊ पवन राजा रहे। ऊ हां जो ना में शूटिंग में देखा देखा सही कहता या सुनू आ पैसा उन जब भेटई हां अइहा मुलाकात के तो पैसा मत लिया सर ना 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 पैसा अपना जेब से हाँ, खर्च एकदम। हम करब साला का खइबस तोनी का जेवन खइबस उ खियाइब एकदम चला ठीक है पैसा उनसे ना लिया। बता दिया स ना कुल हो जा अरे तू के लगावे लगली रे तू काहे लगा दे तली भक देना फोन रे एके मत तू काहे के लिए आइले हा नहीं रही तो ठीक रहे। तो ठीक तरह आबे करी मेहरा बतियात नहीं की ना बतियात नहीं की अरे हमने का सुना स्टार प्रचारक में समझला कि आवल जाई। सुनू जब जाइल जी ना तब तू मेहरारू में रही है भाई लइकन में रही नौजवानन में तू रही बुढ़वन के हैं आज पवन भैया चिंते बना लीजिए, पूछ मारी। आ जब जाइल जी ना तो कह दे भैया ई हमनी का भारत देश का संविधान का एगो इहे अधिकार है वोट देहल केहू के तनो पैसा दही केहू के तनो कुछ दही केहू के नहीं खे देवे के ना ना वाह भाई वाह चिरागन बाबा। हाँ वो टाइप का एकदम देवे के बा कि ना परी पवन भैया निर्दलीय ना निर्दलीय। हाँ, हम जाना तन एक दिन अखबार में पढ़त रहले कि क्यों न अरे बड़ी भैया चिरागन बाबा हाँ। बड़ी भैया के प्रचार बा। अरे हम वो प्रचार बा लाखों करोड़ों एकदम पीछे लड़का नौजवान बूढ़ा औरत कवाड़ी माता का- बहन सब एकदम मतलब लागल बा जितावे के। सब वो सालन के हमके पकड़ है कि जो नाचे गावे वाला कहतन सब वहनी के पहले ओहनी के भेंट तो महाराज जी जूता करा। दिया। अरे तू भेंट कराती है हाँ। मतलब के सवा हाथी चले बाजार हाँ। बाबू के 1000। सुन हम मेंबर जीतब न तो हमार पियो रही मेंबरी के चुनाव लड़ब है ना लड़ब वार्ड नंबर अपना गांव से ठीक बा, जानले ठीक बा। आ चल से नहीं तो बसिया छूट जी चले आ के। पवन हाँ सुनू आ पवन भैया के फोन कर दिए कि हमनी के पहुंचा तनी पहुंचो तनी कर देबे ना हाँ, हम कह दे कि हमनी के 4 5 1 2 3 4 5 जना आवत तनी आवत हां तनी। अरे बलुआही कृष्णा जोन भाई बाना ना कृष्णा भाई हाँ, हाँ। उन्हीं का बाबूजी प्रभारी बाना। अच्छा ओइ जगह हाँ ऊपर भारी का रह रे का काम परसों दिन अपन ना कहले रहला भुला गिला। साला बुढ़ौती समय में कुल दिमाग एगो जगह पटत है साला शूटिंग वाला टहले बना सा खाली नमवे ना क्लियर करत रहला कहाँ जाए के बा हाँ, बिहार में तब- कहाँ जाए के तो बा। हनी कब जियोले पाला सर 3 हाली फोन कैला सिया तो फोन ना करी चले चले के के बाटे के तो- इंतजार करते हैं तो फोन इतना ना भी करते तैयारी का बनी कि हमनी करे के जाए के बाटे इंतजार करते ट्रेन छूट गइल बतावा हां वो का विरोध करी हाँ। अबे बोल दे हिमना तो तोहनी के चिढ़ुआए लगबा सो करा पारे हां ऊ का अरे छोड़ बागपुर बाग
कहीं त सुनू हम बताव तनी तोहनी का ना हम पुरानिया बानी ई राजनीति एक बात के दुख बा बाबा हाँ। सब आयल बा प्रचार करे हाँ। सब जाता अपन अपन हाँ। लेकिन जेकरा खातिर प्रचार कैला जेके जितावला घूम घूम के हाँ। केहू ना आयल ह पावर स्टार खातिर अरे ज्यादा चिरागन बाबा बाना मजे हमनी के खराब बानी जना हाँ। हाँ। हमारा ले ज्यादा लोग वोट दिवाई या ज्यादा प्रचार करी हम पावर स्टार पवन सिंह चिरागन बाबा जिंदाबाद चला सर पवन भैया जिंदाबाद पवन भैया जिंदाबाद ये तरह के सन हमारा मोहर ना रहे के बटमवा दबुआ उतना मसने अरे एकरा के सवा कहर भाग चले के बटम दबावे के मोहर नहीं बटम दबाना हाँ बटन दबावे के चुनाव निशाना लेवे दस तब हाँ चले के